कॉमेडी से भरपूर हे। बर बिहाव वाला के फिल्म के आओ और भर भर के मया दो हमर फिल्म ला और जय जोहार। अभी तो पिक्चर देख के निकल गे मैं ह और काफ़ी अच्छा लगिस हे। तो देखा सब फोटो खिंचवात हे, तो आपू मन जरूर आओ संगवारी। पप्पू के शादी भाई टेंशन फुल फैमिली और कॉमेडी मूवी संगवारी हो। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी अभी मैं पहुंचे निहारिका टाकीज, जो पिक्चर देखे हंव पप्पू के शादी भाई टेंशन और हीरो हीरोइन दोनों पहुंचे, तो बने रहा। चला कैसे पिक्चर आप मन ला दिखात हंव, ये तरफ दिखात हंव। काफ़ी अच्छा पिक्चर संगवारी, और भीड़ भी हे, काफ़ी हे। पहुंच चुके हैं निहारिका टाकीज। अभी आज हमन आए संगवारी हो, पिक्चर हे पप्पू के शादी में भाई टेंशन। तो देख सकत पोस्टर में सब फोटो खिंचात हे, ये तरफ देख सकत आप मन। इधर देखो, देख। तो काफ़ी जबरदस्त पिक्चर हे संगवारी हो। और झरनेश यादव, महिमा देवांगन, जो हमर खासकर कोरबे के मन हीरो हीरोइन मन संगवारी हो, तरफ देख सकत हो, सब फोटो खिंचात पोस्टर में। और ओमन आने वाला भी हे संगवारी, हीरो हीरोइन मन इंटरवल में आबो कहत हे, ऐसे सुनने में आए हे। तो चल आज पिक्चर देखे जाबो संगवारी हो, टिकट कटा चुके हंव मैं ह। तरफ देख सकत हो, सब फोटो खिंचात हे। तरफ संगवारी आधा आदमी सब अंदर चले गए हे। तरफ देख सकत हो, साथ में तो संगवारी हो, आज देखो पप्पू के शादी भाई टेंशन फुल कॉमेडी से भरपूर हे संगवारी हो। ये तरफ सब ऑटो में आथे संगवारी हो, देखे पिक्चर। संगवारी हो, देख सकत हो, निहारिका टाकीज में पप्पू के टेंशन देखे आए संगवारी हो, पप्पू के शादी भाई टेंशन। चला, आप मन दिखाबो किस प्रकार से पिक्चर हे और हीरो हीरोइन भी आने वाला हे, तो उनसे मिलाबो। ये तरफ देख सकत। हमला रास्ता में आत रहना, तो गाड़ी में पंचर देर हो जाए करके बहुत टेंशन रहे। ये तरफ संगवारी देख सकत हो, जिंदगी की सारी टेंशन भुला जाओ संगवारी हो, पप्पू के शादी टेंशन पिक्चर देख के। ये तरफ देख सकत हो आप मन, अभी जाने वाला, अभी 12:35 में फुल पिक्चर शुरू होने वाला हे, तो अभी अंदर चलबो संगवारी हो। तब देख सकत हो संगवारी हो, सब अब देख सकत हो, अभी जात अंदर में सब। पप्पू के शादी में भाई टेंशन पिक्चर देखे जात संगवारी हो। तरफ चलो, अब चलबो संगवारी हो अंदर। जाने वाला हूँ पप्पू के शादी में भारी टेंशन। भारी टेंशन। तो संगवारी हो, चला फिर अंदर चलते हैं। ये तरफ देखो सब जात हे अंदर। आप मन ला भी दिखाबो पप्पू के शादी में का का टेंशन हे तेला। देख सकत। तरफ चलो। Hello uncle. तो संगवारी हो, यहाँ पर पोस्टर में सब फोटो वोटो खिंचात हे, तरफ देख सकत। तो संगवारी हो, 2 नंबर में जाना हे, चला फिर चलते हैं। तो 2 नंबर में संगवारी हो लगे हे पप्पू के शादी में भाई टेंशन। चला बस चलते हैं। विष्णुदेव साय जी के नेतृत्व में शुरू हुआ सेवा सेतु पोर्टल शासन और नागरिकों के बीच विश्वास का वह संगवारी देख सकत सब अभी। बेटा सोमा। हाँ गुरुजी। घोर कलयुग आगे हे। हाँ गुरुजी। जेन गांव में गे रहेन, वो गांव में एको पैसा दक्षिणा नहीं मिलिस। हीरो हीरोइन मन पहुंच चुके हे। तरफ देख सकत आप मन, देख सकत अभी झरनेश भाई पहुंच चुके हे और महिमा देवांगन जी। तरफ देख सकत आप मन। देखे विशाल यादव अभी एक्शन करे भिड़ के रहिस हे। मारी तरफ से एक्शन ला देख के। तरफ देख सकत। बहुत बढ़िया। बहुत बहुत बधाई हो, बहुत अच्छा पिक्चर बना रहे हैं। धन्यवाद। बहुत अच्छा। अब महिमा जी हे। देख सकत हो संगवारी हो, पूरा हीरोइन में पहुंच चुके हे। तो देख सकत हो। तो संगवारी देख सकत हो, अभी हम पहुंच गए पिक्चर के हीरो हीरोइन में। झरनेश भाई और महिमा देवांगन, तरफ देख सकत हो आप मन। काफ़ी अच्छा पिक्चर, काफ़ी अच्छा लगा। देख सकत हो भीड़ ला। अरे वो काफ़ी भीड़ चला था, देख सकत हो आप मन। देख सकत हो। संगवारी हो, अभी हमर साथ में बैठ के देखने वाला है झरनेश भाई और महिमा देवांगन, पिक्चर के हीरो हीरोइन, और काफ़ी अच्छा लगा पिक्चर। देख सकते हो, देखो। तरफ देख सकते हो। चल, अपन सीट में बैठता हूँ। इधर। अरे, अभी पिक्चर देख के सब निकलत हे, काफी जबरदस्त पिक्चर लगिस। ए तरफ देख सकत हो, सब पिक्चर देख के निकलत हे अभी संगवारी हो। अभी निकल गए, देख सकत हो, झरनेश भाई हे। ए तरफ देख सकत हो, भारी भीड़ संगवारी हो और हाउसफुल चलत कोरबा में, काफी अच्छा लगिस पिक्चर ह। ए तरफ देख सकत हो, ए तरफ देख सकत हो। देख सकत हो। देख सकत हो संगवारी। तो संगवारी हो, देख सकत हो, काफी भीड़ हे और काफी पिक्चर भी बहुत अच्छा रहिस हे। तो देख सकत हो, सब फोटो खिंचात हे अभी। ठीक है, जल्दी से। भाग, भाग। तो संगवारी देख सकत हो, तो देख सकत हो। कॉमेडी से भरपूर है, बर बिहाव वाला देखे लिए आओ और भर भर के मया दो हमर जय जोहार। कल बारिश में पानी देख के, पिक्चर देख के आया हूँ। कैसे लगे सर? अभी तो पिक्चर देख के निकल गया मैं ह और काफ़ी अच्छा लगिस हे। तो देखा, सब फोटो खिंचवात हे, तो आपू मन जरूर आओ संगवारी। पप्पू के शादी में भारी टेंशन, फुल फैमिली और कॉमेडी मूवी संगवारी हो। शादी बिहाव में किस प्रकार से टेंशन रथे, आप दिखाए गए हैं, तो काफ़ी अच्छा लगत हे।